हर खिलाड़ी के भीतर ये जुनून रहिथे कि ओमन कोनो बड़े स्तर म अपन प्रतिभा के प्रदर्शन करय, मगर कोनो बेहतर प्लेटफॉर्म नइ मिल पाए के कारण ओकर सपना ल पंख नइ लग पाए। तब ग्रामीण स्तर के आयोजन अइसन युवा मन ल अपन जौहर देखाए के मौका देथे। तिल्दा ब्लॉक के ग्राम मढ़ी म स्वर्गीय देवेंद्र पैकरा के स्मृति अउ जागृति क्रिकेट क्लब के तत्वाधान म चार दिवसीय क्रिकेट मैच प्रतियोगिता आयोजित करे गइस, जेमा फाइनल मैच नकटी टीम अउ कुरा के टीम के बीच खेले गइस। पहला बैटिंग नकटी के टीम करिस अउ 51 रन बनाइस, त उहें कुरा के टीम 52 रन बना के नकटी टीम ल हरा के शानदार जीत हासिल करिस। ये मौका म उपस्थित ग्राम के जनप्रतिनिधि मन विजेता टीम कुरा ल समिति के डहर ले 21,001 रुपया अउ मोमेंटो संगे संग उप विजेता टीम ल स्वर्गीय देवेंद्र पैकरा के स्मृति म कुलेश्वर पैकरा द्वारा 15,001 रुपया अउ मोमेंटो देके सम्मानित करे गइस। खुशी होवत हे। अच्छा। मढ़ी गांव में आज हमन फाइनल जीते हन, बहुत खुशी होवत हे। हमन मन बना के आए रहेन कि मढ़ी गांव में हमन फाइनल जीतना है करके, और सामने वाला टीम थोड़ा सा रन कम बनाए रहिसे, एकर कारण ओमन ला थोड़ा से लक्ष्य अच्छा हमन ला नहीं दे पाइस, और हमर ओपनर बल्लेबाज मन, हमर खिलाड़ी मन अच्छा प्रदर्शन करिस हे, यही कारण हमन फाइनल जीते हन। और मन बना के आए रहेन कि गांव में अच्छा टूर्नामेंट होथे करके हम सुने रहेन, तो फाइनल यहाँ से जीतना है करके हमन मन बना के आए रहे हन, और हमन एमा कामयाबी पाए हन। चार दिवसीय क्रिकेट मैच के जो आयोजन करे रहेन हमन ह ग्राम मढ़ी में, तो ओमा 32 टीम भाग ले रहिस हे। एकर आज समापन होइस, जेमा पहला कुरा के टीम ह और दूसरा नकटी के टीम आइस हे। बहुत ही मजेदार क्रिकेट प्रतियोगिता का आयोजन ग्राम मढ़ी में होइस।